हेलो एवरीवन, वेलकम टू आवर चैनल सराधसाराल्मैथ्स। आज आम षष्ठ श्रेणीर व्यावसायिक गणित सप्तम अध्याय पढ़ा पे तो पूर्वर टी देखनी देख पाने तुम मानक सिक्स रू टेन क्लास रिच्छी भी गणित डाउट रहा ना कि भी अनुसरण देखार अच्छी ताल यूट्यूब जाए सर्च कर सराधसाराल्मैथ्स सर्च कर देख पाने यहीपर गोटे लोगोस हम यही लोगो को टेप कले तुमने मो चैनल को आसो पाला मैंने चैनल देख प्ले लिस्ट ऑप्शन अच्छे यही प्ले लिस्ट ऑप्शन को गले मुझे सिक्स रू टेन्थ जाए अलग अलग सेक्शन करदे तुम सेक्शन को जाई मैथ देखिपार यदि किसी डाउट रहा मन कर षठ श्रेणी किसी डाउट अच्छी तेल देख षठ श्रेणी प्ले लिस्ट को जीव से ही प्ले लिस्टर कौन गोटे भिड को जीव पाने से ही भिडर तले देखरी एड पब्लिक कमेंट लिखाई थी देख कौ भी भिड को गले भिडर तले देख पानेपरी कौन लिखाई थी एड पब्लिक कमेंट लिखाई थी एड पब्लिक कमेंट को जाई देख ए कौन लिखाई एड पब्लिक कमेंट लिखाई एड पब्लिक कमेंट को जीव तुम कौ अनुशीलन कौ नंबर डाउट अच्छे क्लास लिख चैप्टर नंबर लिख क्वेश्चन नंबर लिख लिखि मत पठाइले मुझ तुम डाउट क्लीयर करी आख जब जहाँ भी वीडियो डेली अपलोड करुच्ची से ही वीडियो तुमको जब प्रथम देखार अच्छी तेल देख ये सब्सक्राइब बटन अच्छे यही सब्सक्राइब बटन को जीव गले बेल आस टेप कर टेप कले बेल आस बेल को टेप कर टेप कले कौन आस अल आस को टेप कले तुमने जहाँ भी वीडियो अपलोड करुच्ची तुम्हें प्रथम देखिपर देख यहीपरी टाइटल बॉक्स रो साइड देख गोटे एरो मार्क अच्छे यही एरो मार्क जब टेप कर देख तुम यही डिस्क्रिप्शन बॉक्स टी खोल यही डिस्क्रिप्शन बॉक्स में मुझे क्लास रो जहाँ भी वीडियो बनई पे जहाँ भी अनुसरण कर लिंक ये तुमने से लिंक को जाए अनुसरण देखिपर चलो देखिए क्वेश्चन कौन अच्छी देख पे 7.1 करे पूर्व टिके देखनी आम ए कौन करवा अनुपात जानवा कौन जानवा पे अनुपात तो अनुपात क्या कहा जाए देख आम ए गोटे चॉकलेट खाइले मैं डिफरेंट डिफरेंट चॉकलेट खाऊ तो चॉकलेट कौन टेस्ट मैं अलग अलग था कौटा भल लगे कौटा खराब लगे सेमती आम तुलना कर गोटे जिनस को से जिनसर वेरइट चेज मानने कौन जे टेस्ट कर तुलना करवा ना आम ए संख्या को तुलना करवा पु गोटे क्लास रे पुआ पिला के जन झी पिला के जन अच्छे से तुलना करमती आम संख्या को नहीं कौन करवा पे तुलना कर देख संख्या को नहीं तुलना कले उच्चतार होजन हो संख्यार मानने कौन जे पिला संख्या हू ना बयस तुलना हो जहाँ को तुलना किपर कर पे तुलना दुई प्रकार करना किपर करवा तुलना करवा तुलना किपर कर पे दुई प्रकार दुई प्रकार मानने कौन गोटे देख ए कम के बेसी केते कम आउ केते बेसी केते कम बा बेसी आ कौन पिला माने केते गुण अधिक आउ केते गुण कम किपर आम तुलना करवा केते बेसी अच्छी बा केते कम अच्छी बा केते गुण अधिक अच्छी बा केते गुण कम अच्छी कम अधिक बा कम कम बा बेसी से हीपर देख तुलना किपर कले दुई प्रकार देख पिला संख्या अच्छा मनकर गोटे श्रेणी पुओ अच्छा पिला माने केते तीरिसी तो झी अच्छा के पा मैंने झील अच्छा पचीस तो एम भितर तुलना कले कौन कर पुह के अधिक अच्छा कह पचारे कौन करवा तीस रु पचीस माइनस करवा झील के कम अच्छा पचारे कौन कर सही तीस रु पचीस ही माइनस कर तो आम कौन करवा माइनस करते माइनस करवा के कम बेस पचारे कौन करवा माइनस करवा के गुण पचारा मैंने कौन कर देख पे जगार केदी गुण पचारा कौन कर पचीस हरण कर हरण कले कौन आस देख पांच छिश पांच पंचा पचीस छ पुओ के गुण अच्छा पे छुण झील के गुण अच्छा पांच गुण यह कटाकटी कर लगिस्ट आकार कनवर्ट करदे आटुची आउ कटु ना छः पाँच आख्यार जीव ना तो पुओ के गुण रे पे छुण रे झील के पांच गुण रे तो पाँच बै छाँच ताल पु कौन अच्छा अधिक गुण अच्छा झील कौन अच्छा कम गुण अच्छा तो पुओ के गुण अधिक अच्छा पुओ एक गुण अधिक अच्छा झील के गुण कम अच्छा एक गुण कम अच्छा तो बुझला तुलना आम किपर कर दुईट प्रकार कर माइनस कर ना तो भाग कर माइनस कले कौन आस अधिक बेसी आसव से हीपरी भाग कले कौन आस गुण अधिक केते गुण कम बुझला ना पाने भाग क्रिया साइड करे तो कौन आस छाँच आस छाँच को आम किपर लिखिपर छुपात पाँच लिखिपर यार अनेक फॉर्मेट कौन पे छ अनुपात पाँच यह कौन कह जाए अनुपात अनुपात साइन कौन पे दुईट डॉट बुझला ना नहीं तो देख तुलना करने आम दुईट प्रकार प्रणाली ने गोटे हूँ वियोग प्रणाली आ गोटे हूँ भाग प्रणाली
বিয়োগ প্রণালী আমি মাইনাস করা ভাগ প্রণালী আমি ডিভাইড করা ডিভাইড কলা পরে যা আনসর আসে তাকে আমি কোণ লিখবে পিলা মানে এইপরি ডট দিয়ে বা অনুপাত দিয়ে লিখবা তো এই অনুপাতর এই ফাস্ট পদক কোণ কোয়া যায় পিলা মানে এই পদক কোণ কোয়া যাব ইয়াকো কোয়া যায় পিলা মানে পূর্ব পদ কোণ কোয়া যায় পূর্ব পদ ইয়াকো কোণ কোয়া যায় পর পদ বুঝিলা ইয়াকো কোণ কোয়া যাব পূর্ব ইয়াকো কোয়া যাব পর পদ সেইপরি কেতরে এক্সাম্পল নবা সেইপরি দেখ এবে দব ওজন ওজনরে জনা অছন্দি 50 কেজি আউ জন অছন্দি 30 কেজি তো 50 বাই 30 করিব তো তুলনা কিপরি করিব কটাকটি করিব 10 পঞ্জা 50 10 তিরিকি রাম অছি মনে কর 50 কেজি শ্যাম অছি 30 কেজি তো রাম বাই শ্যাম করিব কেতে আসিব পিলা মানে 5 বাই 3 আসিব কটুছি গিয়া কটু নাই তো রাম কেতে গুণ অছি 5 গুণ শ্যাম কেতে গুণ অছি 3 গুণ তো রাম কেতে গুণ অধিক অছি পিলা মানে 2 গুণ অধিক অছি শ্যাম কেতে সেমিতে কোন অছি 2 গুণ কম অছি তা আমি কোন করিব পিলা মানে তুলনা করিবা পাই আমি কোন করুচন্তি ভাগ ক্রিয়া আ গটি হউচি বিয়োগ তো আমি এই অনুসরণে কোন করিবা এই এক্সারসাইজরে ভাগ ক্রিয়া সাহায্যরে কিপরি আমি কনভার্ট করিবা তারপরে তাকে অনুপাতরে কিপরি কনভার্ট করিবা তাহা দেখিবা তো আমি কিপরি করিলে ওজন সেইপরি দেখ মিটর দেব গোটিয়ে স্থানর অনেক স্থানর দূরতা হউচি গোটিয়ে স্থানর হউচি 120 অন্যটি স্থানর দূরতা হউচি কেতে পিলা মানে 60 দেখ এয়া কইবে কটাকটি কর কোন আসিব দেখ শূন্য শূন্য কটিযিব গোটে গোটে শূন্য থিলা তো এবে দেখ পণিকা দেখিব ছ বা বার কো পণিকার অছি দুই কে পণিকার অছি চারি কে পণিকার সরি ছ কে পণিকার অছি তো কো পণিকার কটিব ছ আগের পণিকার কট ছ একে ছ ছ দুগুণে বার তো কোণ আসিলা পিলা মানে 2/1 আসিলা তো এয়া কোণ হয়েগলা পিলা মানে 2 গুণ এয়া কেতে হয়েগলা 1 গুণ তো ফার্ষ্ট ডিষ্টান্স কোণ হব কেতে গুণ অধিক সেকেন্ড ডিষ্টান্স গোটিয়ে গোটিয়ে গুণ অধিক এয়া কেতে গুণ কম গোটিয়ে গুণ কম সেইপরি তুমি ভিন্ন ভিন্ন সংখ্যা নেই পারিব তুলনা মধ্যে করে পারিব পুয় সংখ্যা ঝিও সংখ্যা উচ্চতা সেমিতি কোণ ডিষ্টান্স আউ কোণ রহিলা পিলা মানে বয়স মনে কর এবে তোমা বাপাঙ্ক বয়স 50 তুম বয়স হউচি পিলা মানে 25 যদি মনে কর মু কউচি নলে রামর বয়স 50 তা পুয়র বয়স 25 তাহলে কোণ হলা এমানক ডিষ্টান্স র অনুপাত কত এক এপর লেখি দেখ পিলা মানে 2:1 লেখি পারিবা সেবারে এইপরি 50 কু 25 ডিভাইড করিব ডিভাইড কলা কোণ আসে 25 একে 25 25 দুগুণ কোণ হইব পিলা মানে 50 হই যাব তাহলে আকো ডিভাইড কলা পরে আমার আনসার কত আসিব দেখ 2/1 আসিলা তো রাম কেতে গুণ 2 গুণ তা পুয় কেতে গুণ পিলা মানে 1 গুণ তো রাম পুয় রু কেতে গুণ অধিক 1 গুণ অধিক পুয় বাপর কেতে গুণ কম পুয় বাপর কেতে গুণ কম 1 গুণ কম তাহলে আমি অনুপাতরে কিপর লেখিব পিলা মানে 2:1 চলো এক্সারসাইজ করিবা যদি এতে কিছু ডাউট রইব পিলা মানে তাহলে কমেন্ট সেকশন কো যাই কমেন্ট করি পচারি পারিব কেউ কেউথিরে তোমার ডাউট রে তা পচারিলে মু তোমানকর ডাউট ক্লিয়ার করিবি তো চলো এক্সারসাইজ করিবা এই অনুসরণী পরে আমি এক্সারসাইজ স্টার্ট করিবা পিলা মানে এই ইন্ট্রোডাকশন পার্ট পরে যদি কিছু ডাউট হলে পচারি পারিব থ্যাংক ইউ।